एंग्है चाली नू एन्दरा हूँ रहचा, ख़ने नतरा हितरा एमआ लिकन, असानुम नना लिकन एन। और अस्थाई चिआ कि एंग्है चाली बाली नू एन्दरा हूँ रहचा, ख़ने तुलसीन ओन्दरकन और इदकन और तुलसीनुम पूजा पाठ नन्ना लिकन एन स्थान चिआ की। और नन्ते नन्ते तानिम इसन बंचा विश्वास एदआ गे और परदिया बंगय चलायो मानिम जिया ती और अक्कुन गुट्टी नन्ते रअदन। और मनाली अक्कुन गुट्टी हूँ मन्तेम रई इन्ना धर्मे बाबा चलायो बंगय मानिम जिया ती आकाश ती पताल ती तीनों लोक मालिक आय विराजमान के काल के। अरे एंग्है अगुवा गार रअनर इन्ना मानिम जिया ती तीजा बाबा, अंगनी आयो, लक्ष्मण दादा, सुमित्रा नासगो, और मानिम जिया ती चामिन दाई बरगी बाबा गार रअनर, गनसा बाबा बिरसमुनी आयो, सीता बाबा चरिया आयो बगर रअनर इन्ना मानिम जिया ती। और एंग्है अगुवार कोहार आउर रअनर, चमरा लिंडा बंधन तिगा सिला दाई गार रअनर, मानिम जिया ती इन्ना एंग्है गुरु गुरुआई रअनर इन्ना। जय धर्म। चेंप झाड़ी नू हूँ बर मनाली, लेकिन इदा धर्मेस ई देन परदते का लगी।